अस्सलाम वालेकुम। अयूब पार्क आहे इस्लामाबाद। वॾी पार्क आहे, हिन अंदरि ज़ू आहे, डिफरेंट एनिमल आहिनि, लायन आहे, चीता आहे, बुल आहे, मोर आहिनि, मोर सां गॾु ऑस्ट्रिच आहे, खोड़ सारा जानवर आहिनि। ॾाढी सुठी आहे, वणंदड़ आहे। पार्क डिफरेंट एनिमल आहिनि। ही मोर आहे, ॿार बीठा आहिनि। हिन में म्यूज़ियम आहे, ॾाढो ख़ूबसूरत म्यूज़ियम आहे, आर्मी म्यूज़ियम आहे, ॾाढो ख़ूबसूरत डेकोरेट थियल आहे। हिन में आर्मी जा जंगूं जेका लॻियूं, कीअं लॻियूं, उन्हनि जो इक्विपमेंट लॻियल आहिनि। हिन में सुठी ॻाल्हि त डायनेस्टी लॻियल आहे। मुगल एम्पायर, डिफरेंट एम्पायर आहिनि, थिया आहिनि तक़रीबन 4 सेंचुरी खां लॻियल आहिनि। ऐं किथां खां केसि ताईं ऐं कहिड़े जोग्राफिकल एरिया ते हिन हुकूमत कई आहे, उहे सभिनी जा मैप आहिनि। ॾाढो सुठो आहे। हिते हिन में पोयां फोटो बि शेयर कया आहिनि। हिस्टोरिकल सुठो आहे, सुठी साइंटिफिक रिसर्च थियल आहे हिन ते। फोटो मैप हूंदो, मैप जे पोयां हर डायनेस्टी आहे। पहिरीं आख़िर 1900 आफ्टर पार्टीशन ताईं 4 सेंचुरी खां वठी 1921 सेंचुरी ताईं हिते म्यूज़ियम आहे, डेटा वग़ैरह आहे।